सबसे पहले यहाँ पे उपस्थित पुलिस स्टाफ मीडिया वाले जो भी हमारे मीडिया के आगवान हैं जो जिनकी रिपोर्टिंग से पूरा बोरेली चलता है उन सब का और पुलिस परिवार के जो सदस्य हैं उनके फैमिली वालों का स्वागत है आज हमारे तीन जमादार बोरेली पुलिस स्टेशन से जयंती भाई कालिदास भाई और वर्षन भाई तीन जमादार रिटायर हो गए उन तीनों के कंधों पे काम का बहुत बोझ था वर्षन भाई जो हमेशा ट्रैफिक पे खड़े रहते थे कालीदास भाई जो कहीं भी रेड होती थी तो कहीं भी देखते थे जयंती भाई के साथ ज़्यादा काम नहीं किया है मैंने लेकिन मुझे ले उम्मीद है कि वो भी पुलिस स्टेशन का एक अभिन्न हिस्सा थे तो उन तीनों को मैं उनके सक्सेसफुल करियर के लिए बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ और आगे उम्मीद करता हूँ कि वो अपनी सेहत का ध्यान रखें साथ ही जो अभी पुलिस में हमारे युवा पुलिस वाले हैं उनका मार्गदर्शन करेंगे कि पुलिस से रिटायर होने के बाद उनकी पुलिस की तरफ ज़िम्मेदारी खत्म नहीं हुई है ना पुलिस की उनकी तरफ खत्म हुई है जब जब भी उनको किसी चीज़ की ज़रूरत पड़े पुलिस उनकी हमेशा मदद करेगी और पुलिस में किसी को गाइडेंस चाहिए मार्गदर्शन चाहिए तो आपसे उम्मीद है आप उनको पूरा मार्गदर्शन देंगे एक चीज जो मैं बोलना चाहता हूँ कि पुलिस एक परिवार की तरह है अभी दिक्कत है कि सोशल मीडिया की वजह से या जिस भी कारण से पुलिस का काम बहुत कठिन हो गया है और पुलिस को इसमें एक दूसरे के साथ की बहुत जरूरत है सीनियर जूनियर और आपस में साथ वाले तो मैं उम्मीद करता हूं कि जैसे जैसे आप लोग करियर में आगे बढ़ेंगे तो एक दूसरे के ऊपर ट्रस्ट बढ़ना चाहिए ऐसा नहीं हो कि ट्रस्ट कम हो रहा है एक दूसरे की मदद नहीं कर रहे जूनियर सीनियर की मदद नहीं कर रहे सीनियर जूनियर की मदद नहीं कर है। एक है ये पुलिस। एक की तरह रहे। परिवार है तो ही हम यूनिटी रहेगी तो ही मजबूत रहेंगे तो ही हम आने वाली चीजों का सामना कर पाएंगे तो आप सबसे यही विनती है कि आप हमारे तीन जो जमादार हैं जो बहुत काम करते हैं उनसे सीखें और आगे आने वाले करियर पर अच्छे से ध्यान दें जिससे कि पुलिस की दिक्कतें को साथ में मिलकर हम लोग संभाल पाए जय हिंद धर्मावेवी स्फूर्ति थी जे हमने जवाब આપ્યો છે જી જી સર અહીંયા છું અહીંયા છું બોલો કરો એ હવે ના બધાય ખરેખર શીખવા જેવું છે તમે આટલો લાંબો સમય પોલીસ ડિપાર્ટમેન્ટ ને આપ્યો છે અને વય નિવૃત્ત થાવ છો પોલીસ ડિપાર્ટમેન્ટમાં કહેવાય છે કે ભાઈ જ્યારે ભરતી થઈએ છીએ આપણે બધા ત્યારે પોલીસ ડિપાર્ટમેન્ટમાંથી જ્યારે આપણે વય નિવૃત્ત થઈએ છીએ ત્યારે બે પાંચ પ્રકારના રોગ તો હોય જ છે કંઈ નહીં તો બીપી બ્લડ પ્રેશર આવે છે કંઈકનું કંઈક કંઈકનું કંઈક પણ એ બધાનો પણ તમે સામનો કરીને આજે વય નિવૃત્ત થાવ છો તો એ બાબતે તમને બંને ભાઈઓને ખૂબ ખૂબ અભિનંદન આગળ પણ તમારું જીવન પોલીસ ડિપાર્ટમેન્ટ એવું છે કે તહેવારો હોય કે ગમે તે હોય માણસ હંમેશા પોલીસ એકલો જ છે અમારો પરિવાર આજે અહીંયા બેઠો છે ઘર ફેમિલી અમારા બધાના દૂર છે અમારો આ પરિવાર છે એ જ હંમેશા અમારા સપોર્ટમાં રહ્યો છે તો જેટલો ટાઈમ કાલિદાસભાઈ અને જયંતિભાઈ તમે પરિવારને નથી આપ્યો તે હવે આગળ આપો જે પણ અમુક પરિવારના સુખદ ક્ષણો છે એ માણવાની બાકી રહી ગઈ હોય તો હવે આગળનું જીવન તમે એમાં જ આપો ખૂબ શારીરિક તંદુરસ્તી આપ સૌની સલામત રાખે ભગવાન અને હેલ્ધી રહો મસ્ત રહો તંદુરસ્ત રહો અને અમારી ક્યાંય પણ જરૂર પડે તો એની ટાઈમ અમને કહી શકો છો થેન્ક યુ